मद खाइले के दीटा लाभ कौन दीटा लाभ जे बेसी मद पीबो ताको केबेले कुकुर चोबेनी अच्छा आउडे लाभ कौन ताको चोरी हबनी मिछा कथा सत कथा केमिति मद को देखिता के पेट मद पिका अंधार जाउछ पछाडू बाय कुकुर आसिक मोहटा लगे देलानी खाली चोबेबा बाकी अछि मद को तो देखिबा धीर जाउते संगे संगे के बातु कुकुर का बोल केले डाल चोबे ने के अंधार पड़ेयो अच्छा ता घर चोरी काई के हबनी रात रे कबाटा खोली कर सोले ता घर जम्मा चोरी हबनी काई के हबनी जरता जानथिबो माय किनारा दंडी साथ विक्की कर सब पी दथिबो आ कोन थिबो जे थिबो बस बस आ गोटे और अच्छे हो पाडुरी पाडिला पाट फटाइला आउ तो पाडी बन्ना ही घर दिन गोटे पाडले भारत फुटी बसाही सरीला आ गोटे अच्छे गोटे हो आ हे जो पाचिला कदली चोपा मौसा पाचिला कदली चोपा लगाई कि घर को छाड़िले माई पटा खुशी पापा ना एडा हमको ले भल लागलानी काय कोन हला तम स्त्री तुमको चिन्हि पाउनी की चिन्हि पाउछि अतले बापा काई डाकुचंती आज्ञा जेतेबेले मो पलगा के मो दांडरे पहुंचुछि मो स्त्री के पुओ काठी के छिडाई था अच्छा मते जल्दी देखि दउछि कहते हे रे तो बापा आछले रे बापा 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 ऐसे पुओ को चिन्हउछि तो बापा कोन तुमको बापा डाकुछि काई मो पुओ कोन मते बापा बोल चिन्हि नी की चिन्हि छी की चिन्हि छी अच्छा केमि जानलो आज्ञा दिने पलगा के पहुंचला बेलको मो पुओ दांडरे डेउथिला मते जल्दी देखि देला ए बापा यारे आ कि भद्र परिवार रे पुओ डाकुछि बापा यारे आ संगे संगे आज्ञा मो स्त्री ता कान को भिड़ी दिथला होला मूर्ख पामर पसंद गथ बर्बर ସେଇଟା ତୋର ବାପା ନା କଦଳୀ ଚୋପାରେ ବାପା କୁ ଏମିତି ଡାକନ୍ତି डाकती ବାପାଙ୍କୁ ଏମିତି ଡାକିବୁନୁ डाकिबुनु ବାପାଙ୍କୁ ଧୀରସ୍ଥିର ଭାବେ ଭଦ୍ରାମୀରେ ଇଜ୍ଜତରେ ଡାକି इज्जत रे डाकिबु ना ସେଠି ମୋ ପୁଅ ଡାକିଲା केमिति डाकिला ହଇରେ ବାପା ଧୀରସ୍ଥିର ଭାବେ ଭଦ୍ରାମୀରେ ଇଜ୍ଜତରେ ଆଡେ ଆ वाह बस आ गोटे ସାଇଡ୍ ହଉନାହାନ୍ତି हो ହଗୁରି ହଗିଲା ହଗି ଭସାଇଲା ଆଉ ତ ହସ ନାହିଁ ଘର ଦିନ ଯେତିକ ହଗିବ ବେସର ହଇବ ସେହି ଆମ ଘରକୁ ନେଇ ଯାରେ ମୁଖ ବକ୍ अच्छा एडी ସାଇଡ୍ पूरा है गेल ଶିବ ପୁଜିବାକୁ ଗଲିଲା ବଉଳ ଶିବ ପୁଜିବାକୁ ଗଲି ଭଲ ଘରେ କାଟେ ପାଇବେ ବୋଲି ମୁଁ କୁକୁର ଭାଇଟା ଗଲି अब ମୁଁ କହିଲି ଶିବଙ୍କ କଥା କହିଲେଣି କଣ ଭଜନ ଜଣା ଟିକେ କରିବେ ବୋଲି ସେଇ କଥା ସେଇ ଅସନା କଥା ମନ ଦୁଃଖ ହେଇଗଲା କଣ ଭାଇ आ शिवଙ୍କର ଗୋଟେ ଭଜନଟି ନା ଭଜନ ଜଣା ନେଇଥାନ୍ତା ଶିବ